किशन भिक्कू राठोड, हमारे किशन महाराजेन 101 रुपयार पारितोषिक मळोच। धन्यवाद। धन्यवाद। स्वर्गवासी याडीरो देवर छ की तीन बेटा, एक बेटी छ न ओर हरो भरो मांडवा रकाडी छ। उ एक याडी र। हा, हा। अबे ताणी अनेक अनेक विषय विदे हमार प्रिय मित्र नामदेव महाराज हिपनाळीकर बड़ो उंडो ज्ञान वताय प्रयत्न किदो आपणेन। अभ्यासो मनक्या छ नी हो। पण वो ज्ञानेन आपण चिल्लर समज लिदे। वा, वा। प्रकाश महाराज। बढ़िया बोलो। वो भी मस्त बोलो। ओर अभ्यासेनुसार वो बोलो। ओर अभ्यासेनुसार वो बोलो। तारा अभ्यासे आपणे अभ्यासेनुसार आपण पेरेच। हा, हा, हा। जेर जको बढ़िया बोले। बरोबर। हा, हा। प्रकाश महाराज हमार कपडा पावगो डायर। ओर कपडा, ओर झिगला कतरा मोटो, ओर कतरा आकोड। वो जेन जेन आवडच वसो वसो लोक पेरच। हावा। तो हा, सुंदर असो कार्यक्रम। शेवटी शेवटी हमार किशन महाराज बढ़िया बोल लिदो भी। वही भी मस्त बोल लिदोच। अब म शेवटेर एकच भजन बोलू छु। हा, हंसो जावा। की तीन भाई छ आणि वंदून एकच भेन छ। वा। हरो भरो तो मांडवा याडी रकाडीच। रकाडीच। हा, हा। पण आब ऊ भेन, हा, वनवासी वेगी। वा, वा, वा। शेवटेर समय प्रिया। हा। मग एक भाई वो भेने प्रिया प्रेम रकाडे चाळू करन नवीन चाले पे एक छोटोसो भजन बोलू छु। वाजव रे बापू। आज बाप रेगो। हा वा। पण याडी चलगी। चली गी। हा, हा। घार फिरतो आकाशी। हा, नजर पण नजर पिल्या पाशी। वा, वा, वा। बेटीर खबर लेवाळ। हाव। बेटीर सुख दुख विचारेवाळ। हाव नी। बेटीन पामणी लेजायवाळ। बलायवाळ। हाव। वो याडी आज ये घरेम छेनी। वो बेटी कंती चली गी। वा, वा। बाप रेगोच, चली गी मारी मैया। मन मत भुले मारो मोगी भैया। बाप रेगोच, चली गी मारी मैया। मत भुले मारो मोगी भैया। बाप रेगोच। वा, वा। बाप रेगोच, चली गी मारी मैया। मन मत भुले मारो मोगी भैया। बाप रेगोच, चली गी मारी मैया। Hello, hello. मत भुले मारो मोगी भैया। हो, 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 हो। आज बाप रेगोच, बापू रेगो। हाव। मारो मोटो बाप रेगोच। रेगोच। हा, हा। बाप रेगोच, पण चली गी याडी मैया। मन मत भुले मोबी मारो भैया। वो तिन्ही भाईनी विनंती करेवाळो छू, परबाती सरपंच। हा। मार मामा। हाव। नेमीचंद मामा केजवाळो छ। जरूर। अन हमार मामा भाणजेरो नातो तमने आज म खुले खुले के नाकू छु। हाव। अरे केणू लागच, बोले, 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 केणू लागच। केद, केद। मारो मामकुळ छ भंडारीरो, मारी याडीरो जन्म भंडारीरो। भंडारी। जेन शिवलाल पवार, हरी पवार, वसराम पवार, शिवलाल पवार, हरी पवार, वसराम पवार, वर नंतर जो बाबूसिंग पवार, प्रकाश पवार, ये सात भाई, ये सात मामा छ मार सग्गे। सग्गे। अन वंदूर कुटुंबे माईर ये छ। नेमीचंद पवार, किशन पवार, ई घरी आणो भंडारीती आता आमेलोच। हा, हा। कतेती? भंडारी। येंदूर जन्मभूमी गाम भंडारी छ। हा। तो ये पवार छ, तो ये वो कुटुंबे माईर छ करताणी वो मार सग्गे मामा छ। म वंदूर सगो भाणजो छु। हा। काई करा बजा? जना मारी याडी जिवंत र, हा। म मारी याडीन विचारो। हा। याडी मको म भटसावंगीन जाऊ छु, नेमीचंद पवारे घर रुचुन वंदूर जन्मभूमी गाम, हाव नी कला, वो हमारच छ कलागो। हा। जना कंती म नेमीचंद मामान, हा, मामा केर सुरुवात किदो, आंगाडी सरपंच, सरपंचच करू किदो, वर नंतर पण जना खुल्ले माहिती मळी। हा, वो कतेती आये? भंडारीती। वो भंडारीती आये। तोही कुंभीती आवजो ना, आता रेजो नी। सरपंचाचा घरकुल गिरकुल काढ देतो ना। अरे काढ दच, वन काही कमी छे चा। हा, रेजो एखादी कोपराम ढळजो तू बी। करण विषय छ। हा। बाप रेगोच, चली गी मारी मैया। मन मत भुले मोबी मारो भैया। वो बेटी रोरी छ। हावा। याडी मारी रेती, मन पामणी बलाती। ए वा भाई, वा भाई। सो वेस नाके। हा, हा। ए, बोल भाई, बोल भाई, बोल भाई, बोल। जसो वेस नाके कसाबेन कैया। मन मात बुले सा मारो मोभी भैया। आज बाबर गोता दरी मारी मैया। मात बुले सा मारो मोभी भैया। याडी मारी रेती, हा। मन पामणी बलाती। जरूर। आज वो छोरीन पामणी बलायवाळ याडी छेनी। हा, हा। तीजेरो सण आव जावच। हाव नी। दवाळीरो सण आव जावच। पंचमीर सण आव जावच। पंचमीरो सण आव जावच। रक्षाबंधन आव जावच। सेरे अंग याडी कच, बेटा। हा, हा। बाईन लेन जो रे। जो रे जो लिया। मार छोरी हरदारी छ रे। हा, हा। मार पोती पोत हरदारे छ रे। लिया रे, हानु केवाळ याडी वो एकुलती एक बेटी कंती। चलगी रे बाप। चलीगी। वा, वा। फेर मळेनी। कोनी काई? हा भ्या। अत्रातीच कोनी भागो। अजे काई? याडीरो प्रेम देखे तो। हा, हा। याडीरो प्रेम देखे तो। प्रेम जर काई देखे तो, हा, हा। वो प्रेम मळेनी भ्या। हा, हा, हा। आज मार कंती बाप चलोगो, याडी चलीगी। वो प्रेम मळेनी। आज मन आठवण आवच, गेले ते दिवस अन राहिल्या त्या आठवणी। आठवणी की काई मारो बाप र, काई याडी। काई मारी याडी र। अन काई सेवा कीदो महाराज। गची दाबन मार नाको याडी। थांब रे काळ्या। तार जीभेप काई लक्ष्मी। अबे ताणी ऊच घराणो चालो नी, भजन करेवाळ याडी बापेर सेवा करे नी काई करे। याडी बाप कुकाई चले गे तार? हा? याडी बाप कुकाई चले गे? कुकाई चले गे, बुडे वेगे, मरन चले गे। तारच भेळ येते क महाराज? हा? तारच भेळ येते क? मोठे भाईर भेळ वेते। भजनेर पिसार कनाई लेगो जरा कनी पेढा, शेप, अंगूर। अब वो मरन चले गे, अब केन विचारेवाळ तो तम विचारेन मार, जिवंत जर काई रतो विचार लेवाळ। अरे जीवतापणे लेगो काई मग। लेगो। पण आंधळी डोकरी कोण छ तार घर? आंधळी। वर माशी चू। एका किती हानूच नी? ए, मार घर डोकरी फोकरी कोई छेनी। फेटी आवाळ छ, झुगा सरक ए, झुगा सरक या। थांब रे। खरोच, खरोच लेगो काई? डोकरीन खायला ले जातो तो कांगाडी तू? पच। काई ले जातो? जे मार डोकरीन आवडे जुकून झल्ले जाऊ। हा। हा। डायरेक्ट डोकरीनच दिनो। पचकत जाव झोऱ्या। फाटा लागो कोनी? आवडीच बाहेर हातेम झला दिनो झोऱ्या। चौफुली, चौफुली। वर सर्व अलग झल्ले जाऊ मग। अरे वा, चौफुली सारू तो थंडी बरकार होत तू। हा। न तो तार कपडा धोत थोडी हो। ओहो। वर मासीर मेळ कुकाईच विचारतो। थांबनीर कपाटा तू कंदे। आजी वो छोरी रोरी छ। हा, हा। याडी मारी रेती, मन फोन लगाती। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। सके धकेरी मारी खबर लेती। ए बोल भाई बोल। भारी आते। भाई वा, भाई वा। भारी आते देखन दीने बाबू सैया। मन मात बुले सा मारो मोभी भैया। पापर गोता देगी मारी मैया। मात बुले सा मारो मोभी भैया। याडी मारी रेती मन फोन लगाती। ए बोल भाई बोल। सके धकेरी मारी खबर लेती। ए वा भाई वा। जसो वेस नाके। हा। हॅलो। जसो वेस नाके कसाबेन कैया। मन मात बुले सा मारो मोभी भैया। बापर गोता चलेगी मारी मैया। मात बुले सा मारो मोभी भैया। आज याडीर फोटो जर काई देखे तो इंदिरा गांधी फील पड री। हा, लक्ष्मी दिकारी। वर फोटो देखतो हो। हा, हा। तो जसे प्रकारे तम याडीर सेवा किदे छो, वसे प्रकारे आज बापेर भी सेवा करजो। करजो, करजो। खरंच। ई वात हमार सरपंच नेहमी नेहमी म बकवण आवचू। हा। भाषानेर माई मामा ऊज वात केवू करच। हा। की माणिक मार तांडेर माई हम नजर रखाडाचा, जेर याडी बापेर माई वेला पड रेच। हा, हा। हम वो बेटा बोडीन समजावचा। जरूर। नेहमी नेहमी ऊ केवू करच भाषानेर माई। जरूर कच। आज तमारे कना एकुलतो एक बाप रेगोच। हा, ओर एक गाडी, हा। गाडी माईर एक चाक जर पडगी तो गाडी चाल सकेनी। हाव नी। आज वो जसो प्रकारे तम याडीर सेवा करन वाट लगायचो। हाव। वसे प्रकारे ये बापेर सेवा करजो। अन वाट लगा दो। भेन एकुलती एक छ, वो भेनेन झुरे मत दीजो। हा, हा। अन भेन झुरच कना? वा, कना भ्या? 12 महिनामा वो तीन अवसन। ए बोल भाई बोल। शेती मोटोर वीरा रक्षा माणिक हरिचंद चव्हाण स्वर्गवासी याडीरो जमाई छ। खरोखर भेनेन भाई भूले न चाय। याद है तो आबाद है, भूले सो बर्बाद है। भूल पड़ी तो बर्बाद है। बर्बाद छ। हा, हा। आज वो एकुलती एक भेनेन झुरे मत दीजो। हाव। अब बाप रेगो छ लार। हाव नी। ये बापेन सुद्धा आचे तराती सेवा करजो। करताणी वाट लगावजो। लगाव, लगाव। कारण भी डबल डबल जीवन मळेवाळो छेई चा। छेनी, छेनी। डबल डबल जीवन मळेनी महाराज। मळेनी। हा, हा। एक वेळा याडी बाप तमारे कनती चले गे तो मळेनी। हा, हा। फेर मळेच नी। मळेवाळा छेई चा। हा, हा। 12 मिनार माई तीन आव सण। हा। अन सेती मोटो छ रक्षा बंधन। बंधन। हाव। तारे आंगणे म नाची तता थैया। मन मत भुलेस मारो मोबी भैया। जणू भेन रो छ। हाव भ्या। भेन रोरी छ। हा, हा। अन केर सारू रो छ? भाई सारू। सेती जास्त भेन रोती वे तो फक्त रक्षाबंधने सारू रो छ। वा, वा। रो छ। तारो कसे काही बजेट? गाडी कोनी मळी, पगेती आई छू। आहा। 5 रपियारी राखी बांधेन लाई छू। 10 रपियारी राखी बांधेन लाई छू। ए हे, गाडी कोनी मळी रे। हा, हा। हा, हा। बोला। गाडी कोनी मळी रे, पगेती आई छू। 5 रपियारी राखी बांधेन लाई छू। 10 रपियारी राखी बांधेन लाई छू। ए, तारी भेनेती खायेस मत टाळे। वा, वा। बंगला मागेनी तारा, कार मागेनी मारे। अरे भाई वा। हा। तारो गळो पकडन मा घणी रोई छू। प्यारी राखी बांधेन लाई छू। ए, प्यारी राखी बांधेन लाई छू। हा, हा, हा। अब जमगो। हा। अब थाळी जमगी सरपंच। कतरा वाजगे देख तो। 1 वाजता थाळी जमावची तू। अरे, हा। ये दकणी भेनेती खावजो मत टाळो। हा, हा। बटाक भेन पकडी गाळो। ए भाई। तारे काळे काळे। हा? तारे काळे काळे। बोला। तारे काळे काळे कपडान, हा। सरपण धोई छू। प्यारी राखी बांधेन लाई छू। हा, हा। प्यारी राखी बांधेन लाई छू। बट बटान भेन पकडी गाळो। अरे भाई वा वा। मत छुटे देस वीरा तारो आंगण। ए वा भाई वा भाई वा भाई वा भाई वा भाई वा भाई वा। तारे काळे भुरे कपडान, हा, हा। सरपण धोई छू। प्यारी राखी बांधेन लाई छू। अरे प्यारी राखी बांधेन लाई छू। हाव। कतरा रुपया राखी छ? 5, 5। फक्त 5 रुपया राखी। हा, हा। 10 रुपया राखी वी। जरूर। भारी बाई भारी राखी वी तो 5, 50, 100 रुपया राखी वी। 100 रुपया। पण भेन केरी छ। ए भ्या। ए विरणिया। ए वीरा। म तार काळे काळे कपडान सरपण सरपण धोई छू रे, मार भाई आचो रकाडी चाय। वा, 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 वा। धोळे सब रकाडी छू, बापेन धोळे सब। हा, हा। याडीन धोळे सब। भाईन धोळे सब। हाव। हा, हा। 18 वर्षेरी दी वीरा तारे घरे माई। वा, वा। तरी तारे दिले पर आस कोनी आई। ए वा भाई वा भाई वा भाई वा। हा, हा। पेलो कोळ पोळी रो। हा, हा, हा। ए। पेलो कोळ तोन मा आठवणेती खराई छू। प्यारी प्यारी लाई छू। हा, हा। प्यारी राखी बांधेन लाई छू। पेलो खोळ तोन खराई छू क लागो। हा, हा, हा। याडी बाप पिसा दिने। जरूर। 10 रुपया देके, 5 रुपया देके, दकाने धाटी धाटी की बिस्किटेर पुडा लाई। वा। पहिले म तोन खराई। तोन खराई रे वीरा। आणि वीरणिया, हा, हा, हा। वो भेनेन भूल जावच। हा, वोती बेईमान वे जावच। का वे जावच रे? हा, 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 हा। काई कारण छी? को बापू। चार भेनेच मन महाराज। कतरी? चार। 16 भाणच। येन चार भेनच कचन, 16 भाणच कच। 1.5 एकर जमीन येती। दी जमीन, 1.5 एकर जमीन र। अन भेनोई? हा? भेनोई। चार भेने। भेनोई कतरा? पाच। भगवान। चार भेने न पाच भेनोई र मन। हानू को काई वलटो बाबू तार। अपक्ष कते द्याव करू। एकेन दिने ते। हा। माऊर धोकेन गे ऍक्सिडेंट मरगो। वोनी पकडन पाच। 16 भाणच, 1.5 एकर जमीन र। हा। कुछ मार कहाणी सांभळ। चार दवाळी पामणी लाई महाराज। चारच दवाळी। जू काई भेन कपडा धोई ती अनु काळे काळे। हा। जू मन धोई। काळो ओळो वेतो ओतरा गोरो किदी। हा। 1.5 एकर चले की। हा। अब 150 रुपया हाजरी ती, 5 रुपया राखी। काई छे बाकी मारकन। ये परत साहेब मारो खेळ। से भेनेन दान कर दिनो। से भेनेन दान कसन खागी। 16 भाणजेन कपडा दराय। हा। चार भेनोईन कपडा। हा। भेनेन साडी। हा। वरसरक परसरक साडी चिकनी चमेली ले। हानू किदी। हा। खालडो काढ लिदी। 7/12 देना को झला दिनो। परत खागी हो। मुंडोई छे अब। काई द काई कमी पडेनी। हा? काई कमी पडेनी। काई कमी पडेनी? बिलकुल कमी पडेनी। भेनी भूक रेनी। 1.5 एकर खाले धापी कोनी। भेनेर प्रेम कसो रच? मस्तच महाराज। हा? 150 रुपया हाजरीच म्हणा। हा। सार रात पुंगी बाजरी थंडी। असो? कारण भाई भाई प्रिया प्रेम रकाडो, भेन भाई प्रिया प्रेम रकाडो। हाव। ई चार दनेरी जिंदगी छ। हाव रे बा। कना चले जाया काई केतू आयेनी। आयेनी। हा, हा। अरे मग जना को, हा। आना भी अकेला, जाना भी अकेला, न ये दो दिन का मेला। मेला। म्हणजे मेलार माई आपणेनी जत्रार माई काई करेर छ। हा, हा। केनी काई दोष देर छेनी। जना नामदेव महाराज काई को। हा। म भजन बंद कररोच कला का की मन मुकाबलो वेईनी। अरे वन मुकाबलो वेईनी कोनी, ऊ शिडेर धंदो करे, should, should. हा। तमेन काय मालम सर नोकरी काय जको। अब माटी केरोच मन खराब सराब भजन वेईनी, म मुकाबला करूनी तरी महाराज कच। मुकाबला करो। कारण म भक्कम सेवणा भजन करगो अतरा माई। ओसो आपल्यान प्रेमेती वागतानी जायेर छ। हाव ब्या। दयामयाती रेणू। वा। भुकेन बाटी खराणू रे मनक्या। तरसेन पाणी पराणू रे मनक्या। तरसेन पाणी पराणू रे मनक्या। तरसेन पाणी पराणू। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा। दयामयाती रेणू। बोला। भुकेन बाटी खराणू रे मनक्या। तरसेन पाणी पराणू रे मनक्या। तरसेन पाणी पराणू रे मनक्या। तरसेन पाणी पराणू। हो, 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 हो। कारण भाई भेने प्रिया प्रेम रकाडी चाय, भेनेन पामणी लाई चाय, ये भाई भेनेन न भूली चाय करतानी से मारी भेन। स्वर्गवासी शांतीबाई धर्मासिंग राठोड, स्वर्गवासी याडीर दरवाणी, येंदूर सामुती 51 रुपया, स्वर्गवासी सुंदराबाई सवाईराम राठोड, हा, स्वर्गवासी याडीर दरवाणी छ, ओर सामुती 51, स्वर्गवासी याडीर बेटी छ कलाबाई बंसी आडे। हा, ओ मारी भेने सामुती 51 रुपया। सुलाबाई उल्हास पवार, ये मार मामी सामुती 50 रुपया। ललिताबाई दिनेश पवार, ये मार मामी सामुती 50। रेवाळा नांदुरा, ओर सामुती 50। हा, 50 ओटो देना। बालीबाई सुभाष राठोड स्वर्गवासी याडीर बोडी, ओर सामुती 10च रुपया, बेन 21 रुपया। 51 के दनी काय? हा, बरं। हा। कलीबाई वसंता राठोड स्वर्गवासी याडीर दरवाणी छ, वर सामुती सुद्धा इंदुबाई कैलास राठोड येंदूर सामुती 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। हा, भुलागो काहीतरी तार। एक रे कोनी। सोबीबाई शेषराव जाधव येंदूर सामुती सुद्धा। हा, कार्यक्रम आब से कटाळगेच, से उठगेच। हा, एकदा वो इनाम लेलं। हा, 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। दया मया ती रेणू। ए बाबा। भूकेना बाटी खरानू रे। मनक्या तरसेन पाणी पराणू रे मनक्या, तरसेन पाणी पराणू रे मनक्या, तरसेन पाणी पराणू। हो, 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 हो। काय केला? छकुलीबाई युवराज पवार ए डोकरीर पोती सामुती 50 रुपयार पारितोषिक मळो। कार्यक्रम आतच पूर्ण विराम वेगो। से मंडळी वेताणी कैलास भिया बोलेवाळो छ, काहीतरी बोलच। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।